दे के बा चुपचाप पैसा दी। मैंने बियाह उनकर होता है, तू 10,000 के साड़ी पहनबू, हमारे पैसा उसा नहीं खे। जितना पुरान साड़ी हुई वह सब पहन लिया, वही पहन के चलिए। शादी में सब कोई दामिल दामिल कपड़ा पहनी, हम पुरान पहने। रउआ हमेशा हमरा ला पैसा ना रहेला। पैसा नहीं खाता कहाँ से दे दी? बिजनेस चलते नहीं खे हमार। अपने गरीबी में सेव खा के गुजारा करता नहीं। अपन पैसा नहीं खे, जितना भर में हो सकी उतने ले जल जाए, ज्यादा फुटानी खैला की जरूरत नहीं खे। हम पैसा बचावे नहीं, आई खाली खर्चा करे में रहेली। जा हम ना दे पैसा। रउआ फिर पैसे नहीं खे, रउआ एक नंबर के कंजूस बानी, महा कंजूस बानी। हाँ तो बानी कंजूस, तारे बहन के शादी में सब कुछ उड़ा दी का। 4 फरा हो गई, एगो आज खाम, एगो काले खाम, एगो परसों खाम, एगो तरसों खाम। एगो से एक बार में खाम तो पैसा कैसे बची? खाली इंकरा हमरे ला कंगाली धइले रहेला।